नमस्कार. आम्ही आयज जमल्या ती सगळी होंडा गावाची रहिवासी. आयज आम्ही 19 ऑक्टोबरा दिसा जे जाले ते तुमकां सांगपाक फुडें सरल्या. जो रुपेश पोके आसा पळय तेणी ही कंप्लेंट केल्या आमच्या भुरग्यां बद्दल. तो रुपेश पोके 8 वर्सां जाली हांगा रावता सुमारे आणि प्रत्येक फावटी नरकासुराच्या टायमार कितें ना कितें कारण काढून कंप्लेनी करीत असता. केन्ना तेजी बायल प्रेग्नेंट असता, केन्ना भयण प्रेग्नेंट असता, केन्ना तेजो भुरगो बरो नासता, केन्ना तेच्या नेबराक त्रास जाता. आणि ह्या वर्सा 2025 तर तेका नरकासुरा बरी बरी कापडां ह्या शब्दाचा आणि ह्या गाण्याचो इतलो त्रास जालो की तेणी येवन पुलीस स्टेशनान कंप्लेंट केली आणि आपल्या भुरग्याक घेऊन गेलो पणजे. आता म्हाका सांगा, हे सॉंग आम्ही ल्हान आसतनाच्यान आयकता तर तेणी केन्ना आयकूंक नाका आणि आयकले जाल्यार पणजे गेला थंय तेका ते आयकूंक मेळोंक ना आणि आयकूंक मेळ्ळें जाल्यार तेणी पणजे पुलीस स्टेशनार वचून कंप्लेंट केली. त्या फक्त होणा गांवांत कितें कार्यक्रम जालो जाल्यार तेका त्रास जाता. जेन्ना हे सगळे भुरगे चवताळे, जेन्ना सगळे बंद करपाक लायले, होणा गांवचे भुरगे जेन्ना चवताळे तेंचे इमोशनली सेंटिमेंटल हर्ट जाले आणि ते जेन्ना पुलिसांकडे येयले हांगा पुलीस स्टेशनार होंडाच्या, तेन्ना पुलिसांनी कांयच सपोर्ट दिवंक ना. वयल्यान तेका आपल्या कस्टडीन दवरलो आणि तेका प्रोटेक्ट केलो आणि जे भुरगे थंयसर विचारताले जाप त्या भुरग्यांचेर केस केली. आता गाडयेक जेन्ना फातर घालपाक सुरू केल्ले तेन्ना हे पुलीस करताले कितें? जर तुम्ही व्हिडिओ बारीकसाणान पळयला जाल्यार तुमकां दिसतले थंय पुलीस आपले काम कितें आनी कशें करताले. जेन्ना पयलेच खेपेक जर पुलिसांनी आडयल्ले आणि कितें तरी स्टेप घेतलेली जाल्यार इतले फुडें हे पावचे नासले. आणि ज्या ज्या भुरग्यांची नांवां तुम्ही पळयता तेंची रिफ्लेक्ट जाता, तेंचे तुम्ही हिस्ट्री काढा, रिकॉर्ड काढा, ते सुशिक्षित भुरगे आसा आणि तेंचे नांव हे रुपेश पोके वारंवार आपल्या कसल्या तरी पर्सनल ग्रजेसा खातीर यूज करता. आणि हांव म्हणटा ज्या 19 ऑक्टोबरा दिसा जे कितें जालें हितून कंप्लिटली फॉल्ट पुलिसांचो आसा की तेंच्यांनी योग्य वेळी कितें डिसिजन घेवंक ना आणि आमचे भुरगे आयज सफर करता. 20 ऑक्टोबराच्यान ह्या गजालीची FIR जाली आणि पुलीस आपले काम करपाक स्टार्ट केले. मागीर 19 तारखेक कितें जाल्लें तेंकां आपले काम करपाक. आता आमी म्हणटा आणि आमी सगळीं जाणां मेळून मागता तुमच्या लागीं की सगळ्यात पयली कारवाई जावची पुलिसांचेर की तेंच्यांनी त्या दिसा कित्याक कारवाई घेवंक ना आणि ही गजाल हाती भायर कित्याक पावली ती. आमकां असले सेवक नाका जे आमकां प्रोटेक्ट करिना, वयल्यान आमच्याच भुरग्यांक बदनाम करतात आणि तेंकां कोणाकूय चूक नासतना सुद्धा उखलून व्हरतात. सो पयल्यान पयलीं पुलिसांचेर कारवाई ही जावकूच जाय, ही आमची मागणी आसा. ज्या लोकांचे त्यांनी केसी घातलेले आसा पळय त्यांच्याकडे त्यांनी पैसे मागलेले, त्यांनी सांगून असे मागलेले की ते पैसे तेजे संस्थे खातीर. आणि त्या लोकांनी जेन्ना ताका ना म्हटले तेणी तेंची रिपिटेडली केसी घालपाक स्टार्ट केल्यो. आणि तो आता जर 1.5 लाख जोडटा जाल्यार तो कित्या खातीर लोकांकडे पैसे मागता. तशेंच तेणी जे घर बांधलेले आसा, आमची घरां हांगासर 30 ते 35 वर्साच्यान आसा, पण तेणी आता रिसंटली घर बांदला, 10 वर्सां जाली, जाल्यार तेणी इलिगल जाग्यार जागो घेवन घर कित्याक बांदले तेका खबर आसलेले इलिगल जागो तो सगळ्यांचेर RTI घालता. सो म्हाजी अशी मागणी आसा की तेजेरूय RTI जावची, तेज्या अकाउंटाचेर पैसे खंयच्यान येता, तेका कितल्या लोकांकडल्यान पैसे येयल्या, जे तेणी जाग्यांचेर कंप्लेनी घालून, घरांचेर कंप्लेनी घालून तेका येयल्या. आणि सेकंडली तेजी जी प्रॉपर हिस्ट्री आसा, तिणी जे पास्टान कितें केल्लेलें आसा, तेका कितल्या जाग्या वयल्यान तो जागो चेंज करून हांगासर येयला, तिची सगळी हिस्ट्री तुमी काडची, अशीच म्हाजी मागणी. नमस्कार, माझे नाव लक्ष्मी पार्सेकर. म्हाका आतां लागीं 30 वर्सां जालीं हांगासर आसा, पूण आमकां कोणाचेच पयलीं प्रॉब्लेम नासलो. जेन्ना हो रुपेश पोके हांगा येयलो तसून बारीक गजालींक तो आमकां प्रॉब्लेम करता. मेन म्हणजे एक बर्थडे जालो भुरग्याचो, घरान कार्य लग्नाचें आसल्यार हळडी कडेन पुलीस आपयता, सत्यनारायण पुजा जाली जाल्यार पुलीस आपयता. आनी हें आयकून तर हांव आतां जाणटे मनीस, हें आयकून म्हाका तर टेन्शन जालां, तें कोणाक सोंसपाचें ना आनी म्हाका सारकें उलोवंक सुद्दां मागीर येना. तुमच्या गांवार फूल तो असोच त्रास करता? तो आमकां येयल्याक तर त्रास करीत आहा, म्हाज्या भुरग्यांक तर त्रास करता. म्हाज्या भुरगीं काय तसलें काय कोणाचेच करिना, सगळे लोक वळखता तांकां. पण तरी आसता तो परत आमच्याच केसी करता आणि लोकांचे बी करता. नमस्कार, माझे नाव गौरी पार्सेकर. तो रुपेश पोके जो आसा तो आमचो शेजारी आणि त्यांनी फाटल्या कॉन्फरन्सान त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, तितून त्यांनी सांगला की CCTV कॅमेरा जे त्यांनी बसयल्ले आसा आपल्या घराकडे ते सगळे त्यांनी जे बसयला पळय ते आपल्या घराच्या बाउंड्रीचेर अशें बसयला.
जी बाउंड्री असता पळय तेजी, त्या कारणान कितें जालां की ती जी तेजे कॅमेराचे फुटेज जे आहा ते सगळे तेणी पार्सेकर घराचे ह्या सायडीन टर्न करून दवरला. त्या कारणान कितें जालां की सगळे जे पार्सेकर घरान जी हालचाल जाता म्हणजे जे बायलांची भुरग्यांची जी हालचाल जाता ती ऑब्वियसली ते कॅमेरान रिकॉर्ड जाला आसतली. सो ते कारणान कितें जाता की जी घरान बायलां आसा तांकां अनसेफ आणि अनकम्फर्टेबल जाता ती बायलां. जशी ती घरा भायर गेली, कितें सारन मारपाक गेली, कितें गेली, सो ऑब्वियसली जाताच न्हू की आपल्या घराच्या वातावरणात कोण भायर भितर करतलोच. पूण हे जे तिने कॅमेरा ह्या सायडीन मारलेले आसा, घरा वाटेन बांदल्या, ते सारखे बरे न्हू, कित्याक ते सगळे रिकॉर्ड जाता बायलांक भायर भितून जाता. सो त्या खातीर आमचे जे घरातले दादले जे आसा ते ऑब्वियसली ते तेच्या घरात ते ताका जाप विचारपाक गेले की हे तुमी कित्याक अशें. आणि तो जेन्ना ते जाप विचारून भितून गेलो तेन्ना तेणी अशें केलें की तुमी येया भितून येया आणि तुमीच पळया, हे अशें आपूण करूंक ना अशें तो तेणी दाखोवन तेणी ताका भितूर येयलो. आणि मागीर दुसरे दिसा तेणी परत कंप्लेन घातली की हे जे जबरदस्ती आमच्या घरान येयल्ले आपल्याक मारपाक येयल्ले म्हणून, आणि त्या वटेन तेणी दुसरे दिसा केस घातली. सो ही जी गजाल आसा ती, ही जी केस आहा ती अशी आसा. सो तिणी ते रॉंग भाशेन सांगलेलें आसा की आमी ताका मारूंक गेल्ले म्हणून, तशें न्हू ते. नमस्कार, मी सुवर्णा देसाई. आदली होंडा पंचायतीतली 10-12 वर्षे मी पंचगिरी केलेली आहे. तेव्हा हे मला सगळ्या होंडा गावातल्या एरियातली सगळी माहिती आहे. माझ्या मी सांगायचे काय आहे, हे आमच्या शेजारी म्हणजे माझ्याच वाड्यावर रुपेश पोके हा 4-5 वर्षापूर्वी येऊन राहिलेला आहे. त्याला आमचा काय प्रॉब्लेम आणि काय अलर्जी आहे ती माहिती नाही, काय नाही ते. आणि त्याच्या संगतीनं हो बाजूचा सुनील नाईक म्हणून, त्याच्या दोघं संगमताने हे कुठील कारस्थानं ही करत आहेत. त्यांना हिंदू धर्माचं काय लागत नाही. लाऊडस्पीकर लागले, सत्यनारायण लागली, मुलं खेळायला लागली, तरी पण त्यांना कंप्लेंट पोलीस स्टेशनमध्ये येऊन हे केलेलं आहे. आणखी दुसरं, माझं एक कुत्रं एक होतं, ते आम्ही फिरवायला असं जायचो आणि ते त्याच्या आड्याजवळ थांबलं. मग ती सुद्धा त्यानं मामलेदार ऑफिसमध्ये कंप्लेंट केली आणि ते 2-3 दिवसाने कुत्रा माझा मरून गेला. मग ते एक सॉल्व्ह झालं. आता दुसरं सांगायचं म्हणजे त्यानं इलिगल घरावर त्यानं कंप्लेंट केलेल्या आहेत. माझी 2 घरं आहेत तिथं, माझं एक आणि माझ्या मुलाचं एक. त्या मुलाच्या नावावर त्यानं कंप्लेंट केली, मुलाच्या नावावर कंप्लेंट केली आणि बायफर्केशन केल्यानंतर सरपंच आम्हाला सहकार्यच केले. सरपंचामुळे मिळालेलं सगळं लिगली सरपंचनी करून दिले. तर त्याच्या उलट सुद्धा त्याने RTI हे करून तिथं सरपंच आणि पंचाची कंप्लेंट घातली, तुम्ही करप्शन करता आणि असे तुम्ही धंदे करता म्हणून त्यांच्यावर कंप्लेंट केली. अशामुळे माणसाचीच अलर्जी आहे म्हणून त्याला तडीपार करा. खूप आम्हाला त्रास दिलेला आहे त्यानं 5 वर्षे. ह्याच्यापूर्वी ना अजिबात कसला त्रास नव्हता. आमचा वाडा हा व्यवस्थितच होता. आता तुम्ही चौकशी करा, एक कंप्लेंट आहे का बघा. या तो सांगतो सगळ्यांना इलिगल घरांची कंप्लेंट करतोय आणि तो काय लिगली घरामध्ये आहे, तो पण इलिगलच घरामध्ये आहे. तर आमची इलिगल घरं म्हणून कंप्लेंट करतो. काय त्याचा अर्थ तुम्ही हे करा, म्हणून चौकशी करा, ऑन करा. हा असला माणूस आमच्यावर वाड्यावर नको, त्याला कुठेतरी तडीपार करा, एवढीच आमची मागणी. आणि आम्हाला सुखा समाधानाने राहायला तिथं द्या. माझं नाव अण्णाप्पा चव्हाण, होणा पोस्टार रावता. काम करून पोट भरता, मका त्याच्या घराचे कामाक लावून पैसे आज दिता फाल्या दिता म्हणून ते 30,000 रुपया दिव पाहिजे ते दिवंक ना. आणि तेका आता मका ते 10 फावटी त्याच्या घराकडे गेलो, तो कितें म्हणता आज दिता फाल्या दिता म्हटले. जाऊन विचारले तर हे तू घराकडे गेलं तुका मार पडटले असे म्हणून धमकी देऊन धाडले. त्यामुळे हांव जावपाचें सोडलो. मी कसले काम केले गवणे काम केले त्याच्या घराचे, अगदी पुरा पद्धतीने काम केले. तो सुनील मका घेऊन गेलेलो हा त्याच्या घराकडे. आता किती दिवस झाले तुम्ही काम करून गेलो? 2-3 वर्ष झाले. अजूनही पैसे देऊन. रुपेश पोके ह्याची मानसिक स्थिती आसा न्हू ती आम्ही पळोवंक शकता. तेणी ज्या प्रकारच्यो ज्यो कंप्लेनी दिल्या पंचायतीन किंवा पुलिसान, तेजे वयल्यान तेजी मानसीक स्थिती आमी पळोवंक शकता. आणि हो असो मनीस आसा न्हू, तो एका ग्रुप ऑफ पिपलाच्या मदीं रावपाक सुटेबल ना. आमची जी तेणी हे जे प्रकारचे कंप्लेनी करून न्हू आमकां सुद्धा इतले डिस्टर्ब करून उडयला. आमचे जे इकॉनॉमिकल आणि जे आमचे हॅपी लायफ आसा पळय ते तेणी डिस्टर्ब केल्लेले आसा. हांव सरकारा लागीं मागता की अशा मनशाचेर योग्य ती कारवाई करची आणि ताका तडीपार करचे. आणि 19 ऑक्टोबरा दिसा जी गजाल घडली,
जी गजाल हाती भायर गेली त्या गजालीचे जे कारणीभूत पुलीस आसा, पुलीस सेवा जी आसा तेजेरूय योग्य ती कारवाई करची आणि जे इनोसेंट लोक आसा तेंचेर जे अन्याय जाला त्या भुरग्यांचेर सरकारान कितें तरी तेजेर एक्शन घेवची. तुम्ही पळयतात GNH.